تے سونے اللہ نے فرید علی شاہ صاحب نے کرنا ہے پیش کرے ہوا آنے آخر میں اس کتاب قابل احترام مجدد صاحب مسلمین مولانا علی فیض صاحب نے کرنا سائیں جن خدمت میں افضل ممبر بیچن آئے مشن صاحب خصوصی کتاب پر فرمائیں سائیں جن سے سلام سے آواز بلندر صلوات اللہ سائیں پنجے حبیب خان پنجے حبیب کی امت لائے یہ پیغام ڈیارے واقع کل انہوں کے ادھات جا حق حق اچھی کو وضاحت اور باطل یہ باتیں کمی ہو چاہیے ان الباطل کام ہوتا یہ باطل مقدر نہیں کر جانا جڏहिं असां इन हक़ जा अफ़राद था करूं त अहिड़ी शइ हक़ आहे माना हक़ जा अफ़राद था करूं त जॾहिं तव्हां सां तलक़ीन पढ़ंदा आहियूं कंहिं बि मोमिन जी क़बर जे मथां वेही त तलक़ीन पढ़ण महिल असां हक़ जा अफ़राद तिलावत कंदा आहियूं इनल मौत हक़ुन व सवाल मुनकिरिन व नक़ीरिन फिल क़ब्र हक़ुन व सिराता हक़ुन वल मीज़ाना हक़ुन व तताल कुतुबे हक़ुन हक़ जा अफ़राद पढ़ंदा आहियूं जेतिरा अफ़राद ॻोल्हींदा आहियूं हक़ जा उन्हनि हक़ जे अफ़राद मंझां हक़ जो हिकु फ़र्द आहे मौत माना मौत ख़ुदि हक़ जे अफ़राद मंझां हिकु फ़र्द आहे सिरात हक़ आहे मीज़ान हक़ आहे नाम आमाल हक़ आहे
یہ موت خود ایک حق ہے. एतिरो हक़ आहे. इहा मौत हक़ जे अफ़राद मंझां हिकु फ़र्द आहे ऐं एतिरो हक़ आहे, एॾो हक़ आहे जो हिन दुनिया में जेतिरा बि हक़ मौजूद आहिनि उन्हनि हक़ जा मुनकिर दुनिया में मौजूद आहिनि. अल्लाह हक़ आहे पर मुनकिर अथसि. नबी साईं जी नबूवत हक़ आहे पर मुनकिर अथसि. अली मौला जी इमामत हक़ आहे पर मुनकिर अथसि. इन्हनि हक़ जे अफ़राद मंझां मौत हिकु अहिड़ो हक़ आहे जंहिंजो पूरी दुनिया ते केरु मुनकिर नज़र नथो अचे. उहो जेको अलाह जो मुनकिर आहे मगर मौत जो मुनकिर न आहे. इन करे क़ुर इन खे नालो ई हक़ जो ॾिनो आहे. अता आतान यकीन, मूंखे नालो यकीन जो ॾिनो आहे. अता आतान यकीन, यकीन यानी मौत. माना एतिरो हक़ आहे जो इन हक़ में कंहिं बि फ़र्द खे जंहिंजो अल्लाह ते ईमान हुजे न हुजे, नबी साईं नबूवत ते ईमान हुजे न हुजे, अली मौला जी विलायत ते ईमान हुजे न हुजे, पर मौत खे मञे थो त मौत अचणी आहे. मगर इन मौत जे बारे में हिकु ख़्यालात आहिनि. जीअं क़ुर जी चयो कुल्लु नफ़्सिन ज़ाइक़तुल मौत. मौत जो ज़ाइक़ो हर नफ़्स खे चखणो आहे. हर नफ़्स माना इन में मुस्लमान गैर मुस्लिम शिया गैर शिया जी ॻाल्हि न आहे. जेतिरो नफ़्स जेको नफ़्स आहे मौत जो ज़ाइक़ो चखंदो. क़ुर इहो ॻाल्हायो आहे. जॾहिं मौत जे ज़ाइक़े ते बहस था कयूं वञी उलमा इकराम खां तक़ारीर ॿुधो ऐं जुमे जा ख़ुतबा ॿुधो, ॻाल्हियूं ॿुधो. मौत जे ज़ाइक़े ते बहस कजे थी त चवनि था कौड़ो आहे. मौत जो ज़ाइक़ो तल्ख़ तल्ख़ एतिरो तल्ख़ जो अजीब तरीन उलमा इकराम वाक़िअनि ऐं एतिरो ई तल्ख़ आहे जेतिरो उलमा इकराम मिसालूं तशबीहूं पेश कयूं आहिनि. एतिरियूं मिसालूं पेश कयूं तशबीह न त अगरि मलमल जो कपिड़ो हुजे, मलमल जो कपिड़ो हुजे, सन्हो कपिड़ो मलमल जो कपिड़ो हुजे ऐं पेर जी ढिंगरी जे मथां उछलायोसि, उछलाइण खां पोइ वरी छिके लाहियोसि. जीअं पेर जी ढिंगरी तां इहो मलमल जो कपिड़ो लाहिण महिल तार तार थी वेंदो आहे, तार तार थी वेंदो. मौत जो ज़ाइक़ो, मौत एॾी मुश्किल आहे जो मौत अचण खां पोइ इंसान जो बदन ईअं ई चूर चूर थी वेंदो आहे जीअं मलमल जो कपिड़ो पेर जी ढंगरी सां लाहिण वारो. ऐं एतिरो एतिरी तल्ख़ आहे. हक़ आहे पर तल्ख़ आहे. ज़ाइक़ो तल्ख़ आहे. असां तव्हां सभिनी चयो तल्ख़ आहे, मां चयो तल्ख़ आहे, ॾुखियो आहे. ज़ाइक़ो कौड़ो आहे, तल्ख़ आहे. ऐं सिर्फ़ु तव्हां असां न बल्कि ख़ुदि अंबिया किराम इन मौत जे ज़ाइक़े लाइ माफ़ी ॿिन्ही ॻाल्हाईंदा रहिया आहिनि. जीअं जनाब इब्राहिम ख़लील ख़ुदा, नबी ख़ुदा, ख़लील ख़ुदा, अल्लाह जो दोस्त, ख़लीलुल्लाह साईं जो लक़ब आहे इब्राहिम ख़लीलुल्लाह. जॾहिं ख़ुदि इन वटि ईअं मौत जो फ़रिश्तो आयो, जॾहिं मलकुल मौत आयो त सलाम जवाब सलाम त जनाब इब्राहिम पुछियुसि त हल अंत दाइन अम नाइन, ईअं मिलणु आयो आहियां को पैगाम खणी आयो आहियां. हुन चयुसि न आहियां, मां मौत जो पैगाम खणी आयो आहियां. हुन चयुसि मिलणु आयो आहियां, पैगाम खणी आयो आहियां. चई पैगाम आहे त ख़लील ख़ुदा चयुसि त वञी रब खे चओ हल राय त ख़लीलन युमीतो ख़लीला, कॾहिं कंहिं दोस्त खे मारियो आहे. इहो चवणु को दोस्त खे मौत मारींदो आहे, मौत ॾींदो आहे. मालिक खे चओ. जनाब ख़लील ख़ुदा जो इहो चवणु ॿुधाए थो त हिन वक़्तु इन सूरत में जनाब इब्राहिम बि इन मौत खे पसंदि नथा पिया कनि. जॾहिं जबराइल वापसि वियो मालिक जी बारगाह में चई त तुंहिंजो ख़लील चए थो त हल राई त ख़लील युमी तो ख़लील आहे. त मालिक चयुसि त वञी चएसि हल राई त ख़लील युक्र लिका अल ख़लील, वञी चएसि त को अहिड़ो दोस्त बि ॾिठो अथई जेको दोस्त जी मुलाक़ात में घबराईंदो हुजे. अहिड़ो दोस्त ॾिठो आहे छा? हिन चयुसि त वञी मालिक खे चओ त दोस्त खे मारींदो आहे छा? इहो मारींदो आहे छा जो मतिलबु आहे त
موت کا بھلی ذرے برابر چو مانا جیترو چو مانا فیصد ॿुधाए कोन थो सघां वाक्यनि नई मां सम्झो आहे त केतिरो फीसद चवां ज़रे बराबर ई चओ पर मौत खां लाराए थो इहो जुमिलो ॿुधाए थो त मौत खां लाराए थो मालिक चयोसि त दोस्त जी मुलाक़ात खां लाराईंदो आहे छा पोइ जनाब इब्राहिम छा थिया बाद में तैयार थिया ईअं ई जनाब मूसा अला नबीना व अलैहिस्सलातु वस्सलाम वो जनाब मूसा वटि जॾहिं मलकुल मौत आयो मौत जो फ़रिश्तो तो सलाम दुआ खां पोइ कलीम ख़ुदा खे चयईं कलीम लक़ब अथसि कलीम ख़ुदा खे चयईं त मलकुल मौत जो फ़रिश्तो आहियां मौत जो फ़रिश्तो त आहीं पर ॿुधा त रूह कब्ज़ किथां कंदे के मुंहुं मां चए इन सां मां तौरात जी तिलावत कई आहे हितां रूह कब्ज़ कीअं कंदे मां तौरात जी तिलावत कई आहे चई हथनि मां रूह कब्ज़ कंदुसि चई हथनि सां मां तौरात खयो आहे चई पेरनि मां चई इन सां पोइ तूर ते रब सां ॻाल्हाइण लाइ तूर ते वेंदो हुयुसि चई अखियुनि मां ईअं मुख़्तलिफ़ आज़ा नाला खईं अखियुनि मां चई इन सां त रहमत परवरदिगार जो मुंतज़िर आहियां जनाब माफ़ कयो जनाब मूसा कलीम ख़ुदा जा इहे अहिड़ा जवाब ॾियणु पिणु दिलालत कनि था त मौत खां लम्हे लाइ सही पर लाराए थो वापसि वियो चई मालिक कलीम ई थो चए मालिक छॾेसि कुझु वक़्तु गुज़रियो जनाब मूसा जे लाइ कुझु वक़्तु गुज़रियो इहो ई साॻियो फ़रिश्तो ईअं आयो ईअं क़बर ठाहिणु शुरू कई हिकु साहिरा हो पोइ उते जनाब मूसा आया लेकिन अकेले खे कमु कंदे ॾिठऊं त चयऊंसि अकेलो आहे को मददगार न थिए चए क़बर ठाहिणी आहे मुर्दो आहे को उनजी क़बर ठाहिणी आहे ॿियो कोन आहे मां अकेलो थो कमु कयां चई मां मदद करायां चई महिरबानी अचु गॾिजी कमु कयूं चई क़बर ठाही त अथऊं असां क़बर गॾिजी ठाही त आहे पर ठाही कनि जंहिंजे लाइ ठाही आहे हीअ क़बर उन पूरी बि आहे या नंढी वॾी थींदी ख़बर कीअं पवे त उन फ़रिश्ते चयोसि त बिल्कुलु जेको जंहिं क़बर ठाही आहे बिल्कुलु तुंहिंजी कद बुत में तो वांगुरु तो जेतिरो आहे चई ठीकु आहे मां सुम्ही थो ॾिसांसि भला ईअं जॾहिं सुतो इन क़बर में ठहियल क़बर में सुतो त अलाह साईं ईअं हिजाबात हटायसि जॾहिं हिजाबात हटायसि जन्नत में पंहिंजे मक़ाम ते नज़र पियसि त उते तमन्ना चई त मालिक हाणे मौत ॾे हिन जी निगाहुनि तां हिजाबात हटिया मक़ाम ॾिठई त पोइ चई मालिक मौत ॾे पर अमीर मुवहिदीन हज़रत अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलाम मौला फरमाइनि था त लौ कोशे फल ग़िता मज़दद यकीना अगर मूं अली जे अखियुनि तां तमाम जा तमाम पर्दा खयां बि वञनि मां अली यकीन जे उन मक़ाम ते फ़ाइल आहियां ज़रे बराबर बि हाणे मुंहिंजे यकीन में इज़ाफ़ो न थींदो हिते तमन्ना कई मौत जी त मतिलबु आहे अगरि अंबिया जा हालात पढ़ूं था तव्हां असां बि चऊं था मौत जो ज़ाइक़ो कौड़ो आहे ॾुखियो आहे तलख़ आहे अंबिया बि चवंदा विया पर कमाल करबला ही आहे त जेका करबला आहे न करबला इन मौत जे मफ़हूम ऐं मौत जे ज़ाइक़े खे तब्दील करे रखियो आहे बिल्कुलु कमाल करबला आहे वो जॾहिं ख़ुदि जनाब अली अकबर ये पंहिंजे बाबा खे ॾिठो हिन मज़लूम करबला हुसैन मौला खे त मौला जो हिकु मरतबा कलमा इस्तिरजा तिलावत कई यानी इन्ना लिल्लाह क़ालू इन्ना लिल्लाह व इन्ना इलैहि राजिऊन की तिलावत कई ये मौला कलमा इस्तिरजा की तिलावत कई इन्ना लिल्लाह व इन्ना इलैहि राजिऊन तो जनाबी अली अकबर बाबा पुछो मौला खां पुछो बाबा कलमो तो हक़ आहे ॻाल्हि हक़ आहे मगर इहो वक़्तु कहिड़ो आहे माना इन कलमे जे अदायगी जो ही टाइम न आहे तव्हां छो पढ़ियो आहे हिन वक़्त जो कलमा इस्तिरजा तव्हां छो दोहरायो ज़ुबान ते छो जारी कयो आहे मौला फरमाइश तो पुट हिते मुंहिंजी अखि लॻी वई आहे निंड अखि लॻी आहे मूं ख़्वाब में ॾिठो आहे त को चवण वारो चवे थो पियो त हीउ काफ़िलो वञे थो पियो ऐं काफ़िले जे कढ इन काफ़िले जी मौत पई थी अचे जॾहिं सैयद शुहदा चयो न त चवण वारो चए थो इन काफ़िले जी कढ इन जी मौत आहे त जनाब अहिड़े कोई जुमिलो चयो फरमाइनि त अवा लिस्न अलल हक़ या अवता बाबा असां हक़ ते न आहियूं असां हक़ ते न आहियूं मौला फरमाए त हक़ ते आहियूं
وہ جناب علی اکبر بے عین ہی ساॻियो पंहिंजे ॾाॾे वारो जुमिलो दोहरायो जे बाबा असां हक़ ते न आहियूं, जे पुट हक़ ते आहियूं, जॾहिं मौला जो हक़ ते आहियूं त जनाब अली अकबर ॾिसी करे फरमाइनि था ला युबाली, बाबा जॾहिं आहियूं ई हक़ ते त परवाह ई नाहे इन वाक़ा अलल मौत अविल मौत वाक़ा अलैना, पोइ असां मौत ते वञी पऊं या मौत असां ते अचे परवाह कान्हे का। या करबला, या करबला ख़ुदि त आशूर जी राति खे असां मुतालो कयूं, ख़ुदि असां आशूर जी राति खे मुतालो कयूं। उहो जॾहिं चराग विसाए मौला चयो न वञो तुम वञो, त जेतिरा शहीद आहिनि आशूर राति में तक़रीरूं कयूं, तक़रीरूं ऐं तक़रीरुनि जा लफ़्ज़ अजीब आहे, अजीब लफ़्ज़ आहे। कंहिंजी तक़रीर हुई त मौला 70 मरतबा 70 में अंग ॻाल्हाइबो आहे, हुन मुराद 70 न हूंदी आहे, माना जेतिरा मरतबा 70 मरतबा बि अगरि मूंखे क़त्ल कयो वञे ऐं वरी ज़िंदा कयो वञे, वरी क़त्ल कयो वञे, वरी ज़िंदा कयो वञे, 70 मरतबा इहो क़त्ल ज़िंदा कयो वञे, पोइ बि मां तुंहिंजो दर छॾे ॿिए जे दर ते न वञा। छो सां मौत न आहे छा? मौत आहे, माफ़ कजो मौत आहे। मगर करबला जो दर्स ई आहे, दर्स करबला ई आहे त मसइलो आहे त ॾिसो त हक़ किथे आहे, ॻाल्हि हक़ जी आहे, दर्स करबला हक़ किथे आहे, जे हक़ आहे त परवाह न आहे, ॻाल्हि आहे हक़ ते। ईअं हिकु ॿिए शहीद तक़रीर कई, जेको आशूरी जो शहीद आहे ॿिए तक़रीर कई, जेके फरमाइनि मौला तव्हांजो दर छॾे जो असां वञूं, छा तव्हांजे दर खां बहितर को दर आहे? तव्हांजे दरवाज़े खां बहितर को दरवाज़ो आहे छा जिते वञूं? तंहिंजो मतिलबु आहे भली साम्हूं मौत आहे, भली मौत हुजे पर ख़ौफ़ मौत जो कोन्हे को, इहा ई ॻाल्हि आहे। जो जॾहिं ख़ुदि आशूर जे ॾींहुं ईअं 13 साल जनाब क़ासिम केतिरा ई मरतबा मज़लूम करबला वटि आयो इजाज़त जे लाइ, ऐं जेका इजाज़त आहे न, इजाज़त ईअं कोन हुसैन मौला ॾिनी हुई। हीअ शइ असां बयानु कोन कंदा आहियूं, मसाइब पढ़बा वञी कोन ॻाल्हियूं शइ बयानु न थींदियूं आहिनि। ऐं जेका काई शेख अब्बास तुमी अलैहिर्रहमा माना इजाज़त जी सूरत लिखी आहे न, उहा वॾी मुश्किल सूरत लिखी आहे। ऐं ॿ जुमिला साईं अब्बास कुं बल्कि 3 जुमिला माना ईअं लिखिया त जॾहिं इजाज़त लाइ आयो त केतिरा मरतबा पंहिंजे चाचा जे पेरनि खे हथु रखी, ईअं चओ पेरनि खे हथु रखी न, पेरनि हथनि ऐं पेरनि खे चुमियूं ॾेई ॾेई, हथ ॿधी ॿधी, हथ पेर चुमी चुमी, बचे चाचा हाणे मोकल ॾे, हाणे मौती मोकल ॾे। ऐं जेका मोकल नईसि त आक़ा अब्बास में लिखियो आहे त गौशे अलैहिमा इन वक़्त विदा, ॿई बेहोश थी विया, ॿई बेहोश। मगर इन कंडीशन में इन वक़्तु मज़लूम करबला बवक़्त इजाज़त पुछुसि त क़ासिम तूं जो बार बार पियो थो अची त चाचा मोकल ॾे मोकल ॾे, मौत मैदान कारज़ात बार बार पियो थो अची, एतिरो ॿुधा त कैफ़ इंदकल मौत, तूं मौत खे सम्झी छा थो, तूं मौत खे सम्झी छा थो? बसि इन जुमिले जे लाइ हींअर बि तव्हां वटि टाइम ख़र्चु करायो आहे। मुंहिंजो जेको माहौल आहे, मुंहिंजो जेको मुआशिरो आहे, असां वटि मुंहिंजूं तक़रीरूं, मुंहिंजा ख़ुतबा तक़रीरूं, मसाइल ऐं वाइज़, ॻाल्हि हिकु आहे मौत जो ज़ाइक़ो मुश्किल आहे, कौड़ो आहे, एतिरो कौड़ो आहे जो ईअं जेको मलमल जो कपिड़ो आहे ईअं ॿेर जी ढंगरी ते उछलायो ऐं ईअं सट ॾेई लाहियोसि, ईअं मलमल जो कपिड़ो तार तार थी वेंदो आहे, ईअं इंसान जिस्म चूर चूर थी वेंदो आहे। उहो तुंहिंजे मुंहिंजे ज़हन में मौत जो ज़ाइक़ो एतिरो ई मुश्किल आहे मगर जॾहिं मौला जनाब क़ासिम खां पुछो तव्हांजो बार बार था चओ त मौत जी मोकल ॾे, मरण जी मोकल ॾे, मैदान जी मोकल ॾे, कई फंडकल मौत, एतिरो ॿुधा त तूं मौत खे सम्झो छा आहे? जेको जनाब क़ासिम जो जवाबु आहे वो 13 साल आहे। ॾिसी करे फरमाइनि था अहला मिनल असल, चाचा मौत जो ज़ाइक़ो कौड़ो आहे मगर तुंहिंजे कदमनि में अचे मौत त माखी खां वधीक मिठी आहे। कौड़ो आहे मौत जो ज़ाइक़ो, कौड़ो आहे मगर तुंहिंजे कदमनि में अचे त अहला मिनल असल, माखी खां वधीक मिठी आहे। तंहिंजो मतिलबु आहे त
ॾिसबो वक़्त जे इमाम खे, वक़्त जो इमाम हक़ आहे। अगरि इहा मौत हक़ सां अचे, हक़ ते अचे, त पोइ मौत जो ज़ाइक़ो कौड़ो। हा बिल्कुलु इहो थो चवां। माना जेको जनाब क़ासिम जे जुमिले मां फ़िक्र मां जेका मां फ़िक्र सम्झी आहे, माना ईअं आहे, जनाब क़ासिम ॿुधायो इहो आहे, मौत जो ज़ाइक़ो कौड़ो आहे, कौड़ो आहे। मगर ईअं मौत हक़ ते अचे, हक़ सां अचे त अहला मिनल असल, सिर्फ़ु मिठी न, माखी खां वधीक मिठी आहे। शायदि इहो ई सबबु आहे ए दुनिया में, दुनिया मुल्क न, दुनिया मुल्क में में शामिल आहे, दुनिया में मुल्क में जेतिरा हालात आहिनि आज़ादारी जे लाइ, मातमदारी लाइ, जेतिरा हालात आहिनि, यानी तमामु तमामु हालात खां पोइ थोरी थोरी का आज़ादारी किथे घटी आहे छा? का मातमदारी घटि थी आहे छा? वॾी महिरबानी, तव्हां चयो वधी आहे, मां बि इहो थो चवां। छा मसइलो आहे? मसइलो छा आहे? माना ॾींहों ॾींहुं इन्हनि हालात जे बावजूदि, शहादतुनि जे बावजूदि, क़त्ल वारतगरी जे बावजूदि दुनिया में इन ॾींहों ॾींहुं इन्हनि ॻाल्हियुनि जो आज़ादारी में, मातमदारी में, सदाई या हुसैन में, सदाई या हुसैन में इज़ाफ़ो इन ॻाल्हि जी दलील आहे त मौत अगरि बेहंद अचे त ज़ाइक़ो कौड़ो अथसि। जे हुसैन मौला जे नाले ते अचे त अहला मिनल असल माखी खां वधीक मिठी आहे। मौत अगरि हक़ सां अचे, हक़ सां अचे, हक़ ते अचे, त पोइ फ़िक्र सिर्फ़ु आशूरी न आहे। वो 1440-42 में साॻी फ़िक्र आहे। अहला मिनल असल, जे हक़ खां दूर आहे त कौड़ो आहे, कौड़ो आहे, एतिरो मुश्किल आहे। जे हक़ ते आहे त अहला मिनल असल। ऐं तव्हां वाक़ियात कोन पढ़ी सघिबा तव्हांजे साम्हूं हिन वक़्तु ईअं, पर एतिरो चवां थो वाक़िया तव्हांजे अखियुनि अॻियां पिया आहिनि, बराबरि मुल्क जी तारीख़ तव्हांजे अॻियां, दुनिया तव्हांजे साम्हूं आहे। ऐं मां नथो चवां पोइ 50 साल खां बुज़ुर्ग शिया जी ॻाल्हि तव्हां सां कयां मां, का 18 साल 20 साल 32 साल कहिड़े जवान तव्हां सां, कहिड़े जवान शिया जी तव्हां सां ॻाल्हि कयां न। मां चयो जेतिरा बि हालात आहिनि न, इन हालात में जवान क़ुर्बान थिया आहिनि, ठीकु, बुज़ुर्ग क़ुर्बान थिया आहिनि, ॿार क़ुर्बान थिया आहिनि। मां तव्हां सां जवान जी ॻाल्हि नथो कयां, मां तव्हां सां बुज़ुर्गनि जी ॻाल्हि नथो कयां। बुज़ुर्ग आहे बुज़ुर्ग आहे, जवान आहे जवान आहे। मां चवां को ॿारड़ो बि, इन अज़ादार जो को ॿारड़ो बि, इन शिया जो को ॿारड़ो बि इन मिसाल जे तौर ते साम्हूं खणी अचो, जा हालात खे ॾिसी दुश्मन अॻियां हथ वधा हुजनि त अॼु छॾ, वरी इहो कमु न कंदुसि। बसि अॼु आयो आहियां, अॼु छॾ, वरी न कंदुसि। ईअं गॾिजियासीं ज़ियारात ते वञूं पिया, अॼु छॾ, वरी सोचींदुसि न। इन ॿारड़े जी बि इहा तमन्ना न करणु, इन ॿारड़े जो बि इहो न चवणु, गोया ज़ुबान सां चवे न चवे, पर अमली तौर पैगाम पियो थो ॾिए त जा दग ते मां हलां थो पियो, हक़ जो दग आहे। अगरि दग हक़ जो आहे त अल मौत अहला मिनल असल, माखी खां वधीक मिठी थी लॻे। इन हक़ सां गॾु हुजणो आहे, इन हक़ सां गॾु, जे हक़ सां माण्हू हुजे ऐं हक़ ते ई मौत अचे त अहला मिनल असल। मगर हक़ जे लाइ कुझु शयूं ज़रूरी आहिनि। नंबर हिकु हक़ जे लाइ ज़रूरी आहे त
जे मौत जी कोड़े मां कोड़ी शइ बि हक़ ते अचे हक़ सां अचे त अहला मिलंदासीं। पर इन हक़ जे लाइ ॿ टे शयूं ज़रूरी आहिनि। नंबर 1 हक़ जी मार्फत हुजे। नंबर 2 हक़ जी इताअत कजे। हक़ जी मार्फत हुजे। नंबर 2 हक़ जी फर्माबरदारी कजे, इताअत कजे। नंबर 3 हक़ सां मार्फत ऐं इताअत खां पोइ राब्ते में रहिजेसि। हक़ जी मार्फत हुजे माना ख़बर हुजे त ही हक़ आहे। हक़ जी मार्फत हुजे माना ख़बर हुजेसि त ही हक़ आहे। ऐं जो कोई वक़्तु हले थो न, सच थो चवां, हिकु मुश्किल वक़्तु आहे। हिन वक़्त में हक़ जी मार्फत, हक़ जी सुञाणप, ही हक़ आहे, को सवलो कमु न आहे, ॾुखियो कमु आहे। इन लाइ हाणे मूंखे जुमिलो यादि नथो अचे, पर मुंहिंजो अंदाज़ो आहे साईं रबर जो आहे, पर मां अंदाज़ो थो चवां। जुमिलो ख़ूबसूरत आहे, इन करे पढ़ां थो, चवां थो माना, पर मुंहिंजो गुमान ग़ालिब थियो साईं रबर जो आहे कि मुंहिंजे लाइ हक़ खे सुञाणणु मुश्किल हुजे त पोइ हक़ सुञाणण जो आसान तरीक़ो ही आहे। ग़ालिब साईं लिखियो आहे। साईं फरमायो त जे तूं हक़ नथो सुञाणे सघीं त पोइ ॾिस त बातिल जा तीर किथे था लॻनि। पोइ जिते बातिल जा तीर पिया था लॻनि सम्झ इहो हक़ आहे। माना जे मूं में सलाहियत न आहे त पोइ ॾिसां त बातिल जी जंग कंहिंसां आहे, बातिल जो झेड़ो कंहिंसां आहे, बातिल जा तीर किथे था किरनि, बातिल जा तीर किथे था लॻनि, बातिल जे तीरनि जो निशानो छा आहे। बसि जेको बातिल जे तीरनि जो निशानो आहे इहो ई हक़ आहे। नंबर 1 मार्फत। ऐं मार्फत जो आसान तरीक़ो हिन वक़्तु इहो, ॾिस बातिल जा तीर किथे आहिनि। हीउ जेको हीउ वक़्तु आहे न, हिन वक़्तु वॾे मां वॾो हक़ वक़्त जो इमाम आहे। वॾे मां वॾो हक़ हर दौर में वॾे मां वॾो हक़ वक़्त जो इमाम हूंदो आहे। उन खां पोइ ॿिया हक़ उन सां गॾु हूंदा आहिनि त हक़ बणिबा आहिनि। पर हे छा तो कल्ह ताईं भली हक़ हुजे, माफ़ु कजो, निकिरी वेंदो। पर हे छो निकिरी वेंदो, माना वॾे मां वॾो हक़ वक़्त जो इमाम आहे। उहो वक़्त जे इमाम जी मार्फत लाइ कुझु शयूं हिन वक़्तु बि ज़रूरी आहिनि। उन्हनि ज़रूरी शयुनि मंझां हिकु शइ अथव दुआए मार्फत जी तिलावत। वॾियूं वॾियूं ग़ज़लूं यादि कंदा आहियूं, थोरो मूं में शाइरीत और मिज़ाज हुजे न, वॾी वॾी ग़ज़ल यादि करे वठंदो आहियां। जीअं मूंखे चओ यार तूं मुंहिंजे पासे में बीठो आहीं, जनाज़ रिमाज़ माफ़ु कयो, जनाज़ रिमाज़ में पढ़ी कुझु न पियो। साईं मूंखे यादि न आहे, एॾी वॾी ग़ज़ल यादि कई अथई, ए जनाज़े 4 दफ़ो यादि करण लाइ छा थो थिए। उन जन शयुनि खे यादि करणु ज़रूरी आहे। उन शयुनि मंझां हिकु अथव दुआए मार्फत इमाम ज़माना। यादि बि कबी, तिलावत बि कबी, या ॿियो न त कम अज़ कम हर नमाज़ खां पोइ अल्लाहुम्मा अर्रिफ़नी, अक्सर यादि हूंदी आहे, अल्लाहुम्मा अर्रिफ़नी नफ़्सक, मालिक पंहिंजे बंदे खे तौफ़ीक़ ॾे त तुंहिंजी मार्फत हासिल कयां। फ़इन्नक लम तुअर्रिफ़ नफ़्सक लम आरफ़ रसूलक, मालिक अगरि तोखे न सुञाणे सघियुसि त तुंहिंजे रसूल खे सुञाणे न सघंदुसि। तुंहिंजे पैगम्बर जी मार्फत न ईंदी, तुंहिंजे मुस्तफ़ा जी मार्फत न ईंदी। ॿियो जुमिलो आहे अल्लाहुम्मा अर्रिफ़नी रसूलक, मालिक तौफ़ीक़ ॾे त तुंहिंजे रसूल खे सुञाणियां। फ़इन्नक लम तुअर्रिफ़ रसूलक लम आरिफ़ हुज्जतक, मालिक अगरि तुंहिंजो मुस्तफ़ा सुञाणे न सघियुसि त वक़्त जी हुज्जत, वक़्त जे इमाम खे सुञाणे न सघंदुसि। टियों जुमिलो आहे अल्लाहुम्मा अर्रिफ़नी हुज्जतक, मालिक तौफ़ीक़ ॾे त पंहिंजे दौर जे इमाम खे सुञाणा। हक़ आहे न, पंहिंजे दौर जे इमाम खे सुञाणा। फ़इन्नक लम तुअर्रिफ़नी हुज्जतक ज़ललतु अन दीनी, मालिक अगरि मां पंहिंजे वक़्त जे इमाम जी मार्फत हासिल न करे सघियुसि त मुंहिंजो नुक़सानु ई थींदो त मां गुमराह थी वेंदुसि। टे कुल जुमिला यादि करणा आहिनि। हक़ जी मार्फत। नंबर 2 हक़ जी इताअत करणी आहे, हक़ जी इताअत करणी आहे। ऐं हिन वक़्तु वॾे मां वॾो हक़ जो फ़र्द इमाम इताअत। ऐं मां जेका इताअत आहे न, ख़ुदि का मैदान करबला है, मैदान करबला जी इताअत ख़ुदि मैदान दस इताअत आहे। पर इताअत गुज़ारण में जहाँ हिकु नालो आहे जनाब अब्बास मौला जो, जंहिंजी तव्हां असां ज़ियारत में पढ़ंदा आहियूं। उते ज़ियारत जेके ज़ियारत करे आहियो न, हिते बग़ैर ज़ियारत पढ़ंदा आहियूं त हिते बि ज़ियारत में जुमिलो चवंदा आहियूं, अस्सलामु अलैक या मुतीअन ले अम्र मौला, मुंहिंजो सलाम आहे
انہیں عباس مولا تھے جنہوں پہنجے وقت جے امام جو اطاعت گزارا. نہیں جانو تھا اطاعت ان مقام کی اطاعت، عباس مولا جی اطاعت ان مقام کی اطاعت جو اتنا اندازو لگائے سکے تو کیڑو وڈو اطاعت گزارا وقت جے امام جو وقت جے امام عجیب ترجمو چو جناب عباس جے لائے. السلام علیکم مطیع لامر مولا کیڑو وڈو اطاعت گزارا جو وقت جو امام پہ تو چیس بے نفسی یا اخی العباس عباس ماں حسین تو تاں کو واقعا عجیب جملو پھر غور کیا کیر تو چوے حسین مولا عباس مولا کے چاہے تو بے نفسی یا اخی العباس بے نفسی یا اخی العباس عباس ماں تو تاں قربان کیر حسین جہاں حسین مولا جے لائے معاف کجو نبی سائیں جملہ چوندہ رہا نبی سائیں سرکار یہ جملہ چوندہ رہا بے ابی و امی انت یا ابا عبداللہ حسین تو تا مجھا ماؤ کی قربان. کیر مصطفیٰ جے کو چاہے تو بے ابی و امی انت یا ابا عبداللہ حسین تو تا مجھا ماؤ کی قربان. کیر نبی جہاں نبی جے لائے پوری امت 73 فرقہ پوری امت بخوشی بے انتہا دل جے گہرائیوں سان بے انتہا عقیدت سان یہ جملو چوندی ہے بے ابی انت و امی یا رسول اللہ تو تا اساں جا ماؤ بھی قربان. پوری امت چاہے یا رسول اللہ تو تا مجھا ماؤ بھی قربان. جترو جملے تے غور کیوں نا ماں تواں اساں چاہوں نا ماؤ بھی قربان کہاں تا نبی سائیں تا یا نبی سے معصوم آ کیڑی وڈی گال آ مجھا ماں بھی معصوم تو کونن مجھا اساں جا ماں بھی معصوم کونن منا غیر معصوم ہستیوں کے اساں مجھا ہر مانو معصوم تا قربان کرنے موڈ میں آ قربان کرنے خیال میں آ تیارات قربان کیا پر آئے دیئے ماں پنجا غیر معصوم ماں پی نبی سے قربان کو کیا جے نبی سے جملو فرمائے تو بے ابی و امی انت یا ابا عبداللہ حسین تو تا مجھا ماں بھی قربان. تب جے کہ معصوم ہستیوں آئیں 14 انہوں میں نبی سائیں جا ماں بھی کونن کے انہیں چھاچا منا یار نا گناہ جو ترک اولا انہیں تصرف کونے لائے نبی سائیں جا کئی نبی جا والدین پاک و پاکیزہ تھی نہ ہیں پر جی معصوم 14 آئیں 14 میں نبی سائیں جا ماں پی بھی نہ ہیں تو انہیں مطلب بات اتنے بھی نہیں آئے تو نبی سائیں پانجا غیر معصوم وہ 14 کا علاوہ سو چواں 14 کا علاوہ غیر معصوم ماں پی ایک معصوم تا قربان پہ عطا کریں پر غیر معصوم آنا غیر معصوم پہ تو قربان سے معصوم تا پر جناب عباس جو مقام ہی آ جناب عباس نہ چاہو ماں تو تا قربان نا وہ وقت جو امام وقت جو معصوم وقت جی معصوم شخصیت بیٹھی جائے بے نفسی یا اخی العباس عباس بھاؤ ماں حسین تو تا قربان مانا وقت جو امام وقت جی معصوم شخصیت پہنچے جی غیر معصوم جے لائے جناب عباس میں 14 مانا تھا مانا غیر معصوم مانا 14 منجھان آئے غیر معصوم مجھے مراد قتل ہی نہ آئے تو کو گناہ ہوا گناہ گارا یہ نہ تو جواب غیر معصوم آنا او جو 14 معصوم آئیں نا انہیں 14 معصوم نمجھا نہ نبی سے والدین نہ تھا نہ جناب عباس مولا ہے پر غیر معصوم لے وقت امام وقت معصوم شخصیت پہ چاہے تو ماں تو تا قربان اتنا سمجھے تو عباس مولا کیڑو وڈو اطاعت گزارا وقت امام نمبر 1 حق کی معرفت ہوجے نمبر 2 یہ حق جو ماں اطاعت گزار ہوجے نمبر 3 حق سا رابطے میں ہوجے حق سا مربوط ہوجے رابطے میں ہوجے جے کہ کربلا میں ہے کربلا میں کو اچھا وہ سولو کون ہو یہ بھی سیدھی گال تھا پر حق سا رابطے میں رہنو رابطے میں او علیہ کتھا علیہ کی آیا کربلا وارا سب جا سب حسین مولا سا گدب کون آیا مختلف حالات کھان گزری کہتا اکیلا بنا ہویا خبر ہوئی چھا تھیण وارو آ مگر بار بچہ وٹھی آیا مستورت میں وٹھی آیا پنجی اولاد وٹھی آیا چھو تو حق حسین حق سا رابطے میں رہنو
وہ جے کربلا وارن درسانا حق ساں رابطے میں رہنو ہے ہن وقت تواں اساں تے بھی واجبات ہن وقت جو حق وقت جو امام ہے ان امام ساں رابطے میں رہنو ہے مختلف ذریعہ ہیں رابطے جا یار گھٹ میں گھٹ آسان طریقو رابطے جو گھٹ میں گھٹ وقت جے حق ساں رابطے جو آسان طریقو وہ آسان طریقو عریضو معرفت ہوجے حق جی اطاعت ہوجے حق جی رابطو ہوجے حق ساں ہن وقت جے حق ساں رابطے جو آسان ذریعو عریضو پر کچھ شن کے ماں تو رسم ٹھائے چھڑیو وہ آئین حکم دین مذہب مگر رسم میں تھی وئی مثلا ماں بھی کندو وہ تو بارے مولا نالو ماں ٻدھے نا اُتھی بھی ہے پر انہی کے ماں بس سمجھو کو عید جو خطبے تائیں جمعے جو خطبے تائیں ماں باقی مجھے پرواہ نہ ہوتی ہے تین مطلب حکم مجھے سمجھ میں نہ آئی ہے نہ آئے وہاں تائیں باقی رسم بھائی سب اُتھی بھی ماں ٻدھی بھی آئیں عریضو بھی کڑی شے تھی وئی عریض ایک حکم حکم مطلب ہی نہ ہے تو میں انتظار کیا 15 شعبان اچے تھی پوری جو لکھاں یہ تو ان جو اہم وقت یہ ان جو خاص ٹائم باقی خاص اہم وقت ہوجن کا علاوہ عریض جو ہر ٹائم ہر وقت جڏهं دل چوے مانو مولانا عریضو لکھے یہ بھی نہ تھو تو عریضو لکھا تو مانا مجھے کو مصیبت ہوجے تو لکھاں سنا یہ کہ پان ایس ایم ایس کرنے کے ایس ایم ایس کرنا آئیں سچ تاں ایس ایم ایس پانی غور کرنا کترا ایس ایم ایس روزانہ کتنے مانو کندا آئیں جن سان کو کم ہی نہ ہوندو کو کم ہی نہ ہوندو بس لکھندا آئیں سلام ادا چھا حال تھئی چھا حال تھی چھا مانا وہ بھی لکھندا بہت ٹھیک آیا یہ ٹھیک ہے چوندی آدمی کا اگمی خبر پوچھو ایس ایم ایس کہو ماں وہ کم نہ ہوندو صرف رابطے میں رہنو عریضو وقت جے امام ساں وقت جے حق ساں رابطے جو ایک ذریعو ان لئے کم نہ ڳولھو تو کو کم ہوجے تو ایس ایم ایس کیا نا عریضو لکھا نا کو کم کونے بس یہ جی پان ایک ॿिए ایس ایم ایس کندا مولا کے عریضو لکھی سگھوں تھا مولا چھا کدیں ایندو کو کم کونے یہ بس حق ساں رابطے میں حق کی معرفت حق کی اطاعت جے یہ حاصل تھی ونے تو کو فکر جناب قاسم یہ ذہن میں چائے وٹھندی تی حق جے متھان جان قربان کرن احلا من القاسم ماکھی کھاں وڌیک مٹھی لگندی دعا تو کیا دعا کر خدا تعالی اساں سبھی کے حق کی معرفت کی توفیق عطا فرمائے حق کی سنجھاڑپ کی توفیق عطا فرمائے خدا مدد حق کے محمد اساں کے لیے بار فرما کہ پڑھنا خدا مدد حق کے محمد اساں مختصر قرآن کے کئی بار فرما نیک اعمال توفیق نصیب فرما سیرت جناب قاسم بن توفیق عطا فرمائے وقت کی حق میں وقت امام معرفت حاصل کی توفیق عطا فرمائے خدا مدد کے محمد کی جبرادہ تعمیر مسکر جہاں رنگل میں جناب قاسم جی جشن ولادت جی موجود جہاں رنگل صبر کو مالک انہوں نے سید جمیلہ کے کئی بار میں فرما مالک ان مال روزی عطا فرمائے ترقی نصیب فرما رن کرم کو برکت نازل فرما تمام سماوی اہل بلاد کو محفوظ فرما حاضر گئے حاضر برادران کے دل میں ایک من اور رکھا پوری فرما مالک بھائی مولا نے فرما یا رسول شمار فرما سن سام شاد نصیب فرما رب صلی اللہ علیہ وسلم مالک محمد و اجل فرج علی محمد برحمتہ